अस्सलाम वालेकुम। रंगीन किताब सिलसिले सां गॾु हाज़िर आहियां मुर्क शेख। आऊं तव्हांखे हिन सिलसिले में प्यारा प्यारा रंगीन किताब ॾेखारींदसि ऐं हुननि जी माना बि ॿुधाईंदसि। तव्हांखे तमामु घणो मज़ो ईंदो। त अचो ॿारो शुरू था कयूं। अस्सलाम वालेकुम ॿारो। हाणे असां पढ़ंदासीं बिग एंड लिटिल, वॾो ऐं नंढो। Look at the little bird. हिन नंढड़े पखी खे ॾिसो। Look at the big bird. हिन वॾे पखी खे ॾिसो। Look at the little chair. हिन नंढड़ी कुर्सी खे ॾिसो। Look at the big chair. हिन वॾी कुर्सी खे ॾिसो। Look at the little tree. हिन नंढड़े वण खे ॾिसो। Look at the big tree. हिन वॾे वण खे ॾिसो। Look at the little hat. हिन नंढड़ी टोपी खे ॾिसो। Look at the big hat. हिन वॾी टोपी खे ॾिसो। त ॿारो, असां हिन किताब मां अॼु छा सिखियो? मतलब बिग मतलब वॾो ऐं लिटिल मतलब नंढड़ो। तव्हां ॿुधायो तव्हांजे घर में कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं वॾियूं आहिनि ऐं कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं तमामु नंढड़ियूं आहिनि। कमेंट बॉक्स में ॿुधाए न विसारजो। अहिड़े क़िस्म जूं वधीक कहाणियूं ॿुधण लाइ तव्हां हिन चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं बेल आइकन खे दॿाइण न विसारजो। पोइ मिलूं था अॻी वीडियो में नई कहाणी सां गॾु। अल्लाह हाफ़िज़।